डॉक्टर साहिबा काफ़ी अहिड़ा माण्हू आहिनि या मां ईअं चवंदा काफ़ी अहिड़ियूं मायूं आहिनि जेके चवंदा आहिनि त पंहिंजे ॿारनि जी डाइट में उन्हनि में सेरेलेक बि ईंदो आहे, काफ़ी ॿियूं अहिड़ियूं शयूं आहिनि जेके वठंदा आहिनि, त इहे नेसेसरी आहिनि या न रुगो मां जेको फीड आहे उहो ई इनफ आहे? तमामु सुठो सुवाल तव्हां पुछो आहे इहो। 6 महीननि ताईं असां चवंदा आहियूं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु माउ जो खीरु। 6 महीननि खां पोइ चऊं था कॉम्प्लीमेंट्री फीडिंग। कॉम्प्लीमेंट्री फीडिंग जो मतिलबु इहो आहे त अॻे त सेरेलिक न हूंदी हुई न, अॻे त सप्लीमेंटेशन्स न हूंदियूं, हाणे हुनखे चऊं था फूड सप्लीमेंटेशन। हाणे आहिनि यकीननि सेरेलिक आहे, हुन फार्म में ॿियूं शयूं आहिनि, पर एक्चुअली ॿार खे इन्हनि सभिनी शयुनि खां परे रखणु खपे। हाणे असां हिकिड़ो बिल पास करायो आहे, उहो इनशाला इम्प्लीमेंट थी वेंदो, उन्हनि जी रूल्स रेगुलेशन बि ठही विया आहिनि त बॉटल फीड बि ऐं जेके सप्लीमेंट फूड्स बि आहिनि इन्हनि ते बैन थियणु खपे। ऐं ऑब्वियसली पोइ उन में कंपनीज़ यकीननि उनखे त ॻाल्हि न वणंदी, पर इहो असांखे करिणो आहे लामहला, छो जो बॉटल बि ठहे थी, पाउडर मिल्क बि ठहे थो ऐं सप्लीमेंटेशन्स बि ठहनि थियूं जेके बिल्कुलु गैर ज़रूरी आहिनि। अॻे ईअं हूंदो त तव्हां कणिक जो दलियो ठाहे ॿार खे खाराईंदा हुयो ऐं उन सां सूजी खाराईंदा हुयो, तव्हां साबूदाणा खाराईंदा हुयो, पोरेजिस खाराईंदा हुयो, त उहे हिकिड़ी ताक़त बि ॿार खे मिलंदी, ॿार जी सप्लीमेंटेशन बि थी वेंदी। ऐं असां खिचड़ी ठाहे ॿारनि खे खाराईंदा हुआसीं, उन में दाल, उन में चांवर, उन में ऑयल, उन में सब्जियूं, उन में जेको आहे सो ॿियो कोई मखण बि विझी छॾींदा हुआ, फेट बि, ऐं उन सां गॾोगॾु उन में कोई चिकन जी बूटी या गोश्त जी बूटी, त यानी कि उहे सभु बैलेंस डाइट जा जेके कंपोनेंट्स आहिनि, प्रोटीन, फेट, कार्बोहाइड्रेट ऐं वाइटामिन्स, चारई जेके उनजा बॉक्सिस आहिनि उहे पूरा ॿार खे मिली वेंदा हुआ। हाणे तव्हां ॾिसो न कंहिं बि सप्लीमेंट में इहे चारई शयूं मौजूदु न आहिनि, चाहे उनखे तव्हां केतिरा बि नाला ॾियो, मार्केटिंग करण लाइ 100 नाला ॾेई छॾियो, हर फार्म खे तव्हां चेंज करे ॿुधायो, पर असल ऑर्गेनिक शयूं इन्हनि में वॾो फ़र्क़ु आहे। जेको ॿार जी पेट त भरे थो छॾे, स्टमक त उनजो ॿार जो फुल थी थो वञे, पर उनजी न्यूट्रिएंट्स वैल्यूज़ नथा रहनि, उहे आहिनि ई कोन उनजे अंदरि, त इन जे करे ॿार में डेफिशिएंसी शुरू थी वञनि। ऐं उहो ॿार जॾहिं डेफिशिएंट थिए थो, फॉर एग्ज़ाम्पल उहो ॿार आयोडीन जो डेफिशिएंट थी वियो, उहो ॿार एनीमिया में हलियो वियो, आयरन डेफिशिएंट थी वियो, उहो ॿार जेको आहे सो विटामिन डी जो थी वियो, कैल्शियम जो थी वियो, ऐं मेनी मोर, इनखे ॿिया बि काफ़ी जेके मिनरल्स आहिनि, ज़िंक उन में मां ॿुधाए वियसि, त उहो ॿार हाणे छा कंदो, जॾहिं पंहिंजे माइल स्टोन्स खे कवर करण में, पूरे करण में ईंदो, उहो परफॉर्म न करे सघंदो। सही। विटामिन डी जी कमी थी वेंदी त असां वटि बोन्स जी डिज़ीज़ शुरू थी वेंदी ॿार जे अंदरि। अगरि तव्हां हुन ॿार खे ज़िंक सफ़ा ख़तमु थी वई, एपिसोड ऑफ डायरिया थींदा रहंदा ऐं ॿार वीक थींदो वेंदो, ऐं ॿार वरी उहो ई मेल न्यूट्रिशन ऐं क्रॉनिक मेल न्यूट्रिशन जो ॿार, सीवियर मेल न्यूट्रिशन जो ॿार, उहो स्टंटिंग में हलियो वेंदो ॿार। ऐं उन सां गॾोगॾु वरी असां ॿार उनखे बॉटल फीड मथां वरी जेको कमु थी करे, उन में तव्हां केतिरो बि चवनि था बॉटल खे, जेको अपर क्लास आहे उहो चवंदी आहे असां स्टरलाइज़ेशन कंदा आहियूं पंहिंजी बॉटल्स जी, ऐं उन में निपिल बि जेका स्टरलाइज़ था कयूं, पर पाणी हथु लॻाइणु, उन खां पोइ पाउडर मिल्क खे ठीकु करणु ठाहिणु, टचिंग ऑफ हैंड्स, हथनि जे अंदरि केतिरा बैक्टीरियाज़ हूंदा आहिनि, इहे सभु शयूं उन शयुनि खे पाक नथियूं करे सघनि। उन नेचुरल जेको माउ जो जेको अलाह साईं खीरु रखियो आहे, जेको उनखे 2 साल पीआरिणो आहे, असां चऊं था कॉम्प्लीमेंट्री फीडिंग शुरू कयो 6 महीने, गॾोगॾु खीर खे जारी रखो, माउ जे खीर खे जारी रखो। तॾहिं त क़ुर शरीफ़ में आयल आहे त पुट खे 2.5 साल, धीअ खे 2 साल खीरु पीआरिणो आहे, ऐं माउ जो खीरु तमामु ज़रूरी आहे। जेको माइक्रो न्यूट्रिएंट्स अलाह साईं जे खीर में रखिया आहिनि, उहे कंहिं आर्टिफिशियल ॿी कंहिं शइ में आहिनि ई कोन। सो इन जे करे असां चाहियूं था त इन सभिनी शयुनि ते जेको हाणे एक्ट बि बिल बि पास थी वियो ऐं उनजी इम्प्लीमेंटेशन थिए, उन में उनजो मां बि हिसो रही आहियां उनखे ठाहिण जो ऐं पास कराइण जो। सो उमेद त इहा ई आहे, जीअं फूड अथॉरिटी जंहिं ज़माने में असां सोचींदा हुआसीं त फूड अथॉरिटी ईंदी, पोइ तमामु फूड्स खे चेक कंदी, किथे सब स्टैंडर्ड फूड्स खे जेको आहे सो ख़तमु कयो वेंदो, त ईअं ई वेहे असां ॿारनि जे लाइ इहा ॻाल्हि सोचीसीं त भई ॿारनि खे किथे न किथे
हिन मेल न्यूट्रिशन को स्टॉप करण जा सभु उन जा दरवाज़ा बंदि कजनि ताकी उनखे असां ॿार खे बचाए सघूं बचाए सघूं ज़बरदस्त ज़बरदस्त हा यकीनन हक़ीक़त आहे